ग्राम पंचायत राज कचनार से कर्मठ सुजोग शिक्षित मुखिया उम्मीदवार भाई नागेंद्र जी जेकर चुनाव चिन्ह बरत छाप क्रम संख्या 7 पर बा। क्रम संख्या 7 यानी बरत छाप पर बटन दबाई। कचनार के मुखिया भाई नागेंद्र राम जी के बनाई। भैया सोनू राय जी के मान सम्मान के बढ़ाई। रजपति देवी के मान सम्मान के बढ़ाई। मांगी आशीर्वाद चाचा दोनों हाथ जोड़े बेटा हूँ बेराउर कोनो गर हमें थोड़ी। नागेंद्र भैया के जितावे के बाहो अब की मुखिया बनावे के बाहो। सोनू भैया के जितावे के बाहो अब की मुखिया बनावे के बाहो। मांगी आशीर्वाद चाचा दोनों हाथ जोड़े बेटा हूँ बेराउर कोनो गर हमें थोड़ी। नागेंद्र भैया के जितावे के बाहो अब की मुखिया बनावे के बाहो। पर छापावा निशानवा पर अब की बटन दबावे के बाहो। ध्यान दे के बा ना भूले के बा ना भुलाए के बा के भूलत ओकरो के बतावे के बा। ग्राम पंचायत राज कचनार के कर्मठ सुजोग शिक्षित मुखिया उम्मीदवार भाई नागेंद्र राम जी जेकर चुनाव चिन्ह बरत छाप बा। सोनू राय जी के चुनाव चिन्ह बरत छाप बा। अब की बार बरत छाप पर बटन दबावे के बा। अब भाई नागेंद्र राम जी के मुखिया बनावे के बा। पंचायत में विकास करावे के बा। निहोरा बहाते है चली न साथे रुक चलत बनी साथ हो बरस छपावा इनकर निशानी बटन दबाई है अब की बार हो। निहोरा बहाते है चली न साथे रुक चलत बनी साथ हो बरस छपावा इनकर निशानी बटन दबाई है अब की बार हो। गोली गोली रोड बना बाबे के बाहो बेटा हूँ बेराउर कोनो गर हमें थोड़ी। नागेंद्र भैया के जितावे के बाहो बर छाप के जितावे के बाहो अब की मुखिया बनावे के बाहो। माला विजय के पहनावे के बाहो। ए भैया ए चाचा ए चाची अब की बार नागेंद्र भैया के अपन बहुमूल्य वोट दिए बरत छाप पर बटन दबाई। भाई नागेंद्र जी के कचनार के मुखिया बनाई। पूरा पंचायत में विकास करवाई। ग्राम पंचायत राज कचनार के आदर्श पंचायत बनाई। ए हो चाची ए हो काकी करिनी हो तहरा से बरस छाप इनकर निशानी खड़ा भइल मारे असरा से। ए हो बहिना ए हो भाभी करिनी हो तहरा से। बरस छाप इनकर निशानी खड़ा भइल मारे असरा से। सबे कासनी मनई है बारे उम्मीदवार हो एक बार वोट देके करी स्वीकार हो। नागेंद्र भैया के जितावे के बाजी अब की मुखिया बनावे के बाजी। बर छापवा निशानवा पर अब की बटन दबावे के बाजी। रिकॉर्डिंग बाय श्याम स्टूडियो दाऊदपुर बाजार जिला छपरा सारण बिहार।